4 दिन भैले बियाहे के कैसे आंबे लागल घाई रे। नैहर में कैले कुकरम लागे पहले से बनल हो माई रे। अरे ना हो सुना 4 दिन भैले बियाहे के कैसे आंबे लागल घाई रे। नैहर में कैले कुकरम लागे पहले से बनल हो माई रे। शौक काहे करतानी अच्छा खोल के निरेख ला। शौक काहे करतानी खोल के निरेख ला। काली देखली हो विश्वास न होवे तो ये राजा अल्ट्रासाउंड करा के देख ला। यकीन न होवे तो ये राजा अल्ट्रासाउंड करा के देख ला। सही में अल्ट्रासाउंड करा के अल्ट्रासाउंड करा के देख ला। म्यूजिक बाय ओम प्रकाश देख ला। होनवा को के पूछ लो नहीं हरवा हमारा बारे में। का दिलवा ना लो गईले रही अच्छा केहू से कुंवारे में। बुझल का बुझे त कैसे चाकर कमरिया तोर भइल बारे। लगे पेटवा में बेटवा त धइल बारे। अरे ना हो हाँ चढ़ल बा मोटैया सैया अरे बाप रे बाप भीतर निरेखला। चढ़ल बा मोटैया सैया भीतर निरेखला। सब जाना तने विश्वास न होवे तो ए राजा अल्ट्रासाउंड करा के देख ला। यकीन न होवे तो ए राजा अल्ट्रासाउंड करा के देख ला। पगलाइल बाड़ू देख ला। अल्ट्रासाउंड करा के देख ला। अल्ट्रासाउंड करा के देख ला। रुसल बानी काहे आवा चिखला चिकनो सेवा जी। तोहरे ला जगा के रखले बानी पति देवा जी। चल हट बानी पति देवा जी। झूठे थरिया में हमके खियाबत बाड़ू। आय। जितेंद्र के उल्लू बनावत बाड़ू। और बक गोरे लाल छोड़ा आवा तवा पर रोटी सेक ला। गोरे लाल छोड़ा आवा तवा पर रोटी सेक ला। अरे ना रे विश्वास न बाटे तो ए राजा अल्ट्रासाउंड करा के देख ला। यकीन न होवे तो ए राजा अल्ट्रासाउंड करा के देख ला। अरे देख ला वो तो सब दिखाई देता।